काय होईल? पेमा नाईक राठोड येनुन देवाज्ञा वेगी, ओ निमित्तेती टांडेमेर भाईगोत सगाशेण आणि बाहरगामेर भाईगोत सगाशेण। तो संत महात्मा के, दुःख केवढा केवढा दुःख राई एवढा, सुख केवढा केवढा सुख राई एवढा। दुःख आणि सुख राई राई एवढाच। आणि वो दुःखेर माई एक सुख म्हणाय सरू, जेन नामदान कच, भजन रूपी नामदान। हमनेन भजनच कोनी कळरोच बा, भजन काईच भजन। सेवा भायार भजन, सेवा भायार नंगारा, सेवा भायार भजन हम बोलरेचा काई? तो हम समाजेर जो जागृतता छ, समाजेर जो विश्वास छ, समाजेर जो भजन करेवाळ लोक छ, आणि समाजेर माई जो आज काही सारो छ, तो सेवा भाया आपणेन को, जता जतान को, जाण जो पचज माण जो पच छाण जो कलागो। आंगाडी जाणन लेरो। संत सेवादास महाराज वसेच प्रकारे साधू संत बरका बरकान गे। आए अकेले जगत में, फिर भी अकेले जाओगे, न संग कोई आएगा, तन भी नहीं ले जाओगे। यह जी जाएगा तब वासना ले जाएगा, झूठा न करना ख्याल, नहीं तो पीछू भ्रम जाएगा। पछ आपणे माहिती एक हमारो नायक चलो गो, व्यासपीठेर सुरुवात छ। वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुम्। सयान्द्रिसीकरी रम्यमत्रि अनुसयानंदनं, तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रेय जगद्गुरुम्। गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री दत्तात्रेय भगवान की जय। सेवालाल भगवान की जय। बोलो रे भाई, सब संतन की जय। ए सेवालालेरी अरदास बोलू, नाम तारो लेलू। ओ सेवालालेरी अरदास बोलू, नाम तारो लेलू। अरे नामेती गीत हम बोला रे। ए उमरी वाळेरी अरदास बोलू, अरदास बोलू, नाम तारो लेलू जगे मारे। तारे चरण मामा तो हम मेला रे। ए समाधी मातारी अरदास बोलू, अरदास बोलू, नाम तारो लेलू जगे मारे। अरे दीनार हरी कोई छेनी रे। हे श्री वाळेरी अरदास बोलू, अरदास बोलू, नाम तारो लेलू जगे मारे। संत महात्मा के, लाखों गुरु है जगत में, मगर एक भी नहीं काम का। सब स्वार्थों के आसरे, डंका बजाते नाम का। वाह, वाह। जो विश्वास का गुरु एक हो, बाकी कुछ न ध्यान दे। जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे। हम लोभिवंत महाराजेर प्रसादी ले मेलेचा। लोभिवंत महाराजेन हम सदोनीत भदाचा। कोनी काय? लोभिवंत महाराज आपण देव मानायचा। पण आपणे माहिती देव आज चलो गो। जेन प्रमाण ऐकच। आगे टांडेर नाक चली घ्यानू केन काय हरकत छेनी। कोनी काय? करता ई टांडेर जो नायक छ, टांडेर जो देव छ, वो देव चलो गो। पछ झाडे आंबारो कागला बेटो छ, आंबा पाडेरो जिबली चाटत। मुख रोग वेगळे भगवान जीवडा ललचत। झाड आंबारो। झाड आंबारो भागला फेको छ। मुखारो लागलो रे भगवान, जीवडा लागलो। हो, हो। झाड आंबारो कागला बेटो छ, हा। आंबा पाडेरो जिबली चाक छ, वा, वा। मुख रोग वेगो रे भगवान, जीवडा ललच छ। वा, वा, वा। कोनी काई? हा। आंबार झाडे नाही, झाड बापू आज आपणे यादी चलो गो। हा। आपण शेमळेर झाड देखे छ, शेमळेर झाड गडेस। हा। शेमळेर झाडेर फुल कसेक छ? हा, मिठे। शेमळेर झाड पा बेटी कोबल। देखतानी कोबल फुलेन गलतल। बोल, बोल, बोल। वला देखन गलकू करर झाडे। आंबा पाडेरो जिबली मुखरो लागलो रे भगवान। हो। शेंबळेर झाड, शेंबळेर झाड सेती आगासु उचोर छ। हर छ। ओरो फूल बु सवान बो छ। छ, छ। आतानी कोबल बेसगी ओपर। बेठी। कोबल फुलेन देखन गलकेन लगी। हाव नी। काई फूल आचोच खलाय। एरो फुलच असो आचो छ। हाव। एरो फळच कसे कोबी भाकरता। हाव नी। कोनी काई? हा। बापून नऊ बेटी एक बेटा। हा। कोनी काई? कवडा प्रपंच मोठो छ। मोठो छ। वसे प्रकारे कोबल देखतानी गलकेन लगी। हाव। की अब फळ लागेवाळो छ। हाव नी। फळ लागेवाळो छ। हाव। जना देखतानी कोबल मध्ये काही गलका। फळ पटेर वजी लागे सुगा। बोल, बोल, बोल। देखतानी मनेर माई गलकर झाड। आंबा पाडेरो। मुखरो लागलो रे भगवान। हो, हो। धावती वेळेर माई आपण भजन करेर छ। धावती वेळेर माई भजन करेर छ। हाव। महाराज, हा। देखतानी पटेरा, पटेरा लागेन सुरुवात वेगे। हा। पटेरा लागेन सुरुवात वेगे। वेगे। महाराज कोबल विचार करीच, पटेरा बी खूप आचो दिकारोच। हाव। पटेरा खूप आचो दिकारोच, प्रपंच ये खूप आचो छ, प्रपंचेर माई मनक्यान काई सदरेनी। हाव नी। प्रपंचेर माई भक्ती करूशा वाटेनी। हाव। असो पटेरा नाही भक्ती प्रपंचेर छेई। छेनी, छेनी। प्रपंच, प्रपंच, हा। प्रपंचेर पटेरा लागो छ। लागो छ। शेवटी पटेरा लागेन सुरुवात वेगे। महाराज ओन सुकायन सुरुवात वेगी। वा, वा। पछ, हो। अब पटेरा पाकगो भा। हा। फळ पाकगो करतानी कोबल जखलो। हा। टाच मारन देखस, टाच मारन। देख। टाच मारीच रे। ए देख फळेन। हा, हा, हा। देखतानी पटेरा ए मने माई गलकन। हा, हा, हा। कपावरत ओरे आखीन नीर। आंबा पाडेरो जिबली मुखरो लागलो रे भगवान, जीवडा। ऊपर महाराज पटेरा देखतानी पटेरान टोच मारेन लगी। हाव। पटेरा माईती कप वडेन लगो। हा। प्रपंचेर माई कवडाई मोटो दुखियो। हाव। प्रपंचेर माई कवडाई मोटो दुखियो, पटेरा नाही महाराज कप आखीम भरारो छ। भरारो छ। पण शेवटी, हा। शेवटी जे मनक्यान चाव छ। हाव। संतांच्या संगती मने मार्गे जाती, आकळावा श्रीपती येणे पंथे। हाव। संते बिना जीवनेरो उद्धार वेनी, संते बिना जीवनेरो हा, उद्धार वेनी। उद्धार वेनी। हा। ए सारू संतेर संगत लागत, संतेर संगत लागे। करतानी केरचा। हा। छोड चलो गो देव हमारो, कुण विय रखवाली रे। हा, भाई वा। छोड चलो गो देव हमारो, कुण विय रखवाली रे। ए छोड चलो गो देव। पंच धाटेती सदा यो सोता। बोल, बोल। घोडा चलो गो देवा। घोडा चलो गो देवा। आहो, अवडा मोठो परिवार। हा। जेन नऊ बेटी कच। हा बा। कोनी काई? अवडा मोठे परिवारेन छोडताई चलो गो। हा। ए भगवान, हो। तोन तारे सरीको देव हमारे घरेम चावछ। चावछ रे। पण आज हमारे प्रपंच माईती तू चलो गो छी। हा बा। करतानी। हा। ए रोवा याडी रोवा बेटी। ए स्वर्गे माई वेगी रा छेटी। ए घोडा चलो गो देव। घोडा चलो गो देव। ए कुणा लेगो कुणसी देवा। ए भगवानेन कना आयेर जीवा। घोडा चलो गो देवा। घोडा चलो गो देवा। करतानी अज्ञान जीव छ। ये अज्ञान जीवेन, हा। अज्ञान जीवेन सुख मळे सारू, हा। साधू संतेर पुरावा चावछ। साधू संत कछ, हाव। साधू संत कछ, पुन्हा पुन्हा जन्म मळेवाळ छेनी। कोटी कोटी क्वचित लागे वारा मानवाचा। वा, वा। एक एक योनी फरतानी नट करतानी मनक्या जन्मेर माई आयचा। हा। ई पुन्हा जन्म मळच कोनी, भरोसो छेनी, भरोसो छेनी। अन पुन्हा जन्म मळे सारू कुछ करनी कुछ करामत का खेल। वा, वा। काई कार्य जर आचे करते विया, हा। तो आपणेन जन्म निश्चित मळेशिवाय, मळेशिवाय रेनी। साधू संतेर पुरावा छ। वा, वा। बापू, टाइम हे गो। तोन आणो रे सेवा भाया, आणो लाग। ए तोन आयेन वेळा काई वेगी, वेगी रे। हो, हो। गोपाल कृष्ण भगवान की जय। वेगी वे सेवा मळे वेळेर माई शब्दरूपी सेवा किदो, ओर माई काई कमी जादा वेगो हुई तो आप